नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता रउआ सब ठीक ठाक होखा भैया। और हमहूँ एकदम फर्स्ट क्लास बानी। कल वीडियो लेके ना आ पौनी भैया, थोड़ा सा हमारा बेटा के तबीयत खराब रहे जो वजह से वीडियो हम ना बना पौनी। आज बहुत मस्त मीटर लेके उपस्थित बानी माता रानी के गीत दशहरा स्पेशल। और दिल से बताओ तनी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया से गायकी कर देते तो गाना 100% नवरात्र में बच जाए। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, चाहे ट्रैक पर चाहे नया सॉन्ग, हर तरह के गीत मिली भैया बिल्कुल उचित चार्ज पर। और मीटर आपके मन पसंद के मिली, मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। काहे कि भैया हम हर तरह के गाना राइट कर ले, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, भक्ति गीत, भोजपुरी गीत, मैंने जैसन रुआ मीटर चाहिए बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और बता दिया चाहता नहीं कि रुआ अगर चैनल पर पहली बार आए होखे तो चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि हर रोज़ रुआ नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गीत बाटे को पुरान लय रहे। आज तोरा से राजी ना रे बोलमुआ, तोरा से राजी ना, कि तोरा से राजी ना रे बोलमुआ, तोहरे से राजी ना, कि एगो झुमका बिन तर सबला बलमुआ, तोहरा से राजी ना। यह लय बा। लेकिन देखी कैसे गाओ के बा कि चढ़ल दशहरा ना ये बोलमुआ, चढ़ल दशहरा ना हो, अरे चढ़ल दशहरा ना ये सजनमा, चढ़ल दशहरा ना, कि माई के परब छोड़ी बाड़ बहरा बोलमुआ, चढ़ल दशहरा ना, कि माई के परब छोड़ी बाड़ बहरा बोलमुआ, चढ़ल दशहरा ना। अरे चढ़ल दशहरा ना ये बोलमुआ, चढ़ल दशहरा ना, ए हो चढ़ल दशहरा ना ये सजनमा, चढ़ल दशहरा ना, कि माई के परब छोड़ी बाड़ बहरा बोलमुआ, चढ़ल दशहरा ना, कि माई के परब छोड़ी बाड़ बहरा बोलमुआ, चढ़ल दशहरा ना। तब भैया अगर हमरा गाँव में कोनो त्रुटि भली तो क्षमा चाहत नहीं, काहे कि हम राइटर बानी, सिंगर ना। रउआ एक रिकवरी खिला के गा सकीले आ म्यूजिक बढ़िया बज गई तो समझ ली गाना ब्लास्ट करी नवरात्र में। तो मीटर पसंद बा तो अगर फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128, चाहे डिस्क्रिप्शन में भी जाकर वो नंबर निकाल के फ़ोन कर सकीले। अब वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर लेम। हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।